जा जा खुश रहियो हमर दिल तोड़ के, कालो सूरज न देखब हम भोर के। आजा जा खुश रहियो दिल हमर तोड़ के, आ काल देखब न सूरज हम भोर के। जी हाँ, तो आप सब कैसन बानी जा। आशा न बल्कि विश्वास बा आप लोग मस्त होखब जा, खुश होखब जा। और हम बानी आप सबके भोजपुरी गायक व गीतकार नीतीश सिंह। और रउआ सबके बीच में बहुत ही ज़बरदस्त, बहुत ही लाजवाब, बहुत ही बेटर, बहुत ही सुंदर हम ये बेवफाई सॉन्ग यानी गम के गाना लेके आ गइल बानी। और आशा ना बल्कि विश्वास बा कि अगर ये मैटर अच्छा से म्यूजिक बनवा के अच्छा से स्टूडियो में रउआ सभे गा देतनी, तो पूरा विश्वास बा, पूरा भरोसा बा कि ई सॉन्ग आप लोग के बीच में ज़रूर बाजी। अगर आप लोग अच्छा माइटर खोजतनी, अच्छा माइटर आप सबके नइखे मिल पावत, तो आप लोग के घबराए के ज़रूरत नइखे। अच्छा माइटर पावे खातिर ई हमार यूट्यूब चैनल के सब्सक्राइब कर लीजा, जौना यूट्यूब चैनल के नाम बाटे भोजपुरी संगीत लिरिक्स। तो आप लोग हमारी यूट्यूब चैनल के सब्सक्राइब कर ली और घंटी के दबावल रउआ सब मत भुलाइब जा। और आई जा रउआ सब के बीच में बहुत ही ज़बरदस्त, बहुत ही लाजवाब, बहुत ही दर्द भरा सॉन्ग हम मुखड़ा सुनावतानी। आप लोग गौर से सुनी जा, प्यार से सुनी जा। कहे के भाव बाटे, हमारा से प्यार कैलू गैर के सगाई, आ चल जइबू पिया संग से नूरा सजाई। हमारा से प्यार कैलू गैर से सगाई, आ चल जइबू पिया संग से नूरा सजाई। आ तोरा याद में हम पी लेब जहर घोर के, आजा जा खुश रहियो दिल हमर तोड़ के। आ हम देखबो न सूरज काल भोर के, आजा जा खुश रहियो हमर दिल तोड़ के। आ हम देखबो न सूरज काल भोर के। तो अगर ये मैटर आप लोग के अच्छा लागत होई, मस्त लागत होई, खूब सुंदर लागत होई, तो आप लोग ये मैटर चाहतनी तो हमारी मोबाइल नंबर पर संपर्क करी जा, जौन मोबाइल नंबर बाटे 98 350 77 203। आप लोग एक बार और हमारी नंबर नोट कर ली 98 350 77 203। तो आप लोग के ई सॉन्ग कॉल करी, बहुत ही कम चार्ज में रउआ सबके ई गाना दिहल जाई। तो आप लोग संपर्क करी। फिर मिलल जी अगला वीडियो में। थैंक यू सो मच, धन्यवाद।